हेलो, लीजिए, हमारे पूरन भैया का कहना था कि जवाबी, जवाबी तो चल रहा है, और अब जवाबी देखें आप कि सुमिरो राजा राम, सुमिरो राजा राम, सुमिरो राजा राम, सो राजा ओरछा बारे, सुमिरो राजा राम, राजा ओरछा बारे। के ले लो सीताराम, ले लो सीताराम, के ले लो सीताराम, बोलो सीताराम। सो रानी की, सो रानी की भूल क्षमा राखियो। ले लो सीताराम, रानी की भूल क्षमा राखियो। पहले के पहले सुमर शारदा लइयो अपनी कुम्हरिया बारी रे। पहले सुमर शारदा लइयो अपनी कुम्हरिया बारी रे। देखे, ये भैया दे दो वरदान, मोए दे दो वरदान, दे दो माँ वरदान, दे दो माँ वरदान, दे दो माँ वरदान। रानी की, ए रानी की, हाँ रानी की राई रस में रांध दो। भैया दे दो वरदान, रानी की राई रस में रांध दो। ये कछु ऐसो करो, कछु ऐसो करो। हाँ, कछु ऐसो करो, कछु ऐसो करो, तो सबको, हाँ, सबको मजा रे आ जावे। कछु ऐसो करो, तो सबको मजा रे आ जावे। हम किसे कह रहे हैं? क्या कह रहे हैं? सुमरनी हो गई है। हाँ, हो गई। सुमरो तुमने भगवान को, हमने भी सुमरना है। सुमरनी हो गई है, आगे करो मत काल। सुमरनी हो गई है, आगे करो मत काल। कह रही सुमरनी हो गई है, आगे करो मत काव। के बातें सब हो गई हैं, अब बातें सब हो चुकी, कि बातें सब हो गई हैं, अब करके खों भग आओ। बातें सब हो गई हैं, करके खों भग मोरे मन में बसी, मोरे मन में बसी, मोरे मन में बसी गोरे गाल, गोरे गाल बूंदा बारे, मोरे मन में बसी। कह रहे हो? के मन की हमाई सुन लो भौजाई, के मन की हमाई सुन लो भौजाई। तुमसे भौजाई कह रहो बप्पा। और का? सही बात है भज्जा, गरीब की घरवाई सबकी भौजाई। बुढ़ापे में दिमाग सठिया जाता है। गरीब की घरवाई सबकी भौजाई कहो। और? के मन की हमाई सुन लो भौजाई, पूरी बात मोए कह लन दो, हाँ कह लन दो, ए कह लन दो, ओ कैसी मड़िया बनी तुम्हारी, मोका दर्शन कर लन दो। कैसी मड़िया बनी तुम्हारी, मोका दर्शन कर लन दो। तो देखो, जा बप्पा की बात हो गई, लेकिन हम का कह रहे बप्पा से? तुम का कह रही, सुनाओ। मड़िया हमाई सबसे है न्यारी। ऐसे कि हमाए ते बहुत ही अच्छी मड़िया बनी थी माता रानी की। अच्छा। के मड़िया हमाई सबसे है न्यारी, लगी फटकियाँ खोलन दो। हमने बप्पा से कही कि बप्पा अबे फटकियाँ लगी मातन की, खुल जान दो सो दर्शन कर लियो। देखो का कही। सही बात। के मड़िया हमाई सबसे है न्यारी, लगी फटकियाँ खोलन दो, ए खोलन दो, हाँ खोलन दो। के आई गयो लाला शाम सवेरे, दर्शन मन के कर लइयो। बप्पा आई गयो शाम सवेरे, दर्शन मन के कर लइयो। लेकिन बप्पा कह रहे कि तोरी, कि तोरी, कि तोरी चढ़ती जवानी रानी मोरे दिल में बस गई एक तोरी। लेकिन सुनो तो। सुनाओ। के गोरे गोरे ऊपर से दिल के हो करिया। आप लोगन को दिखा रहे कितने करिया, अंडी से चमक रहे। ऐसे। हम करिया हैं? के गोरे गोरे ऊपर से दिल के हो करिया। और बचो नैया हाड़ मास जाने छोकरिया, बचो नैया हाड़ मास जाने छोकरिया। आप लोगन को दिखा रहे के हाड़ ही हाड़ दिखा रहे, मांस आस तो कछु है ही नहीं है। देखो सुनो, के गोरे गोरे, के गोरे गोरे ऊपर से दिल के हो करिया, बचो नैया हाड़ मास जाने छोकरिया। सो पाछे, सो पाछे परो जो दिन भर से उठवा ले घर से, रा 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 रे उठवा ले घर से, कुलदीप उठवा ले घर से। कह रही करिया। काय गोरिया हो तुम? और पहले हती पतरी, अब हो गई मोटल्लू। तो तुम्हें खाबे नोई मिल रहो, सो तुम पतरे पर गए, काय मरे जा रहे हो तुम? पहले हती टाए टुइया, हो गई अब मोटल्लू। अरे सुबह शाम दूध ल्याओ, देखो योनी को कल्लू। खा खा के दूध, खा खा के दूध गोरी ये नहीं तन गई। सूखा हो गई। तुम काय मरे जाए, तुम काय सूख के ठठेरे हो गए। खा खा के गोरी देखो ये न तन गई, बीस से मन भर की हो गई। अरे, अरे, बीस से मन भर की। नहीं, हम मोटे हो गए, लेकिन सुनो तो। सुनाओ। के 16 साल की मैं छैला, 16 साल की, 16 साल की मैं छैला, 16 साल की। 16 साल की मैं छैला, 16 साल की, 16 साल की मैं छैला, 16 साल की। ऐसे के गोरे गोरे गाल हैं मोरे, दोई गाल रसीले। और का? के गोरे गोरे गाल हैं मोरे, दोई गाल रसीले। नैन से नैन मिला ले राजा, पैजा हो जे ढीले। नैन से नैन मिला ले राजा, पैजा हो जे ढीले। के नैन से नैन मिला ले राजा, पैजा हो जे ढीले। हाँ, नैन से नैन मिला ले राजा, पैजा हो जे ढीले। 16 साल की मैं छैला, 16 साल की, 16 साल की मैं छैला, 16 साल की। अरे गोरी अम्मा हो गई देखो दो दो लाल की। अच्छा। जा काहे नहीं कह रही हो कि गोरी अम्मा हो गई। दो दो लाल के दिखा रहे हैं। का घरे दो ही तो हैं। सही बताओ, तुम्हें पता है? कि गोरी अम्मा हो गई देखो दो दो लाल की, गोरी अम्मा हो गई देखो दो दो लाल की। और कर्री जब हती जब देखी 16 साल की, कर्री जब हती तब देखी 16 साल की, और हो गई गोरी देखो दो दो लाल की, हो गई गोरी अम्मा देखो दो दो लाल की। लेकिन सुनो तो, इनकी बात में दम नहीं है, लेकिन सुनो हम का कह रहे हैं। हाँ। हम दो दो लाल की हो गए, लेकिन फिर भी देखो के बूढ़े बारे देख देख के मोलो लार चुचावे। सुन रहे? हाँ। के बूढ़े बारे देख देख के मोलो लार चुचावे, हाँ, बूढ़े बारे देख देख के मोलो लार चुचावे। ओ बम्बई बारे हीरो मोसे I love you कावे, बम्बई बारे हीरो मोसे I love you कावे। 16 साल की मैं छैला, 16 साल की, 16 साल की मैं छैला, 16 साल की। कह रही, बम्बई वाले हीरो मोसे I love you कावे, अमरीश पुरी इनई के चक्कर में मर गओ। सही बताओ। सही कह रहे। वो भी इतना तुम्हारे चक्कर में श्रीदेवी मर गई, काए? नहीं, हमारे चक्कर में नहीं मरी श्रीदेवी। तुम तो भी कहते हम हीरो से कम नहीं हैं। हम हीरो से नहीं, श्रीदेवी श्रीदेवी है यार। अच्छा। वीर वीरेण पूज्यते, संस्कृत में एक क्वेश्चन आता है कि वीर किम पूज्यते, तो कलाकार कलाकारों को पूजते हैं। श्रीदेवी पूजनीय थी, पूजनीय हैं और पूजनीय रहेंगी। और तुम जो कह रही कि हीरो हमसे कह रहे I love you, तो हमें लगत भई अमरीश पुरी तुम्हारी चक्कर में मर गए। अच्छा, कैसे? या देवानंद चले गए तुम्हारी चक्कर में। और विनोद खन्ना तो बेचारे पनमेसरे बिल्कुल सूख के टटेरो हो गए थे इनकी याद में। तुम्हारी जैसे? हाँ, बिल्कुल, हम जैसे, हमसे भी और गए भी थे। अच्छा। और तुम कह रही कि कमजोर हो, ने कई में घुट्टऊं ने हो जो प्यारी, ने कई में। ने कई में घुट्टऊं ने हो जो प्यारी, ने कई में, ने कई में, ने कई में घुट्टऊं ने हो जो प्यारी ने। और दूसरी बात कि तो मई करत रही नैया नैया। काय की? कि तो मई करत रही नैया नैया, नहीं ले फिरती दो दो खुटैया। तुम्हें शर्म नहीं आई, तुम्हें शर्म नहीं आई। हम तो बेशरम हैं। देखो जे दूसरे की घरवाली से कह रहे के लय फिर ती कइयां कि तुम्हें शर्मऊ नहीं आई, तुम्हें शर्मऊ नहीं आई, तुम्हें शर्मऊ नहीं आई। सो घर की समारो घरवाली, तुम्हें शर्मऊ नहीं आई, घर की समारो घरवाली। के घर की समार। तन तन मूछें रे। आप लोगन को हम दिखा रहे हैं, बिल्कुल चिपकी हैं। कि इनकी तन तन मूछें रे, और तेल डार सरसों को जे कंघा से ऊंचे रे। कि इनकी तन तन मूछें रे, और तेल डार सरसों को जे कंघा से ऊंचे रे। जो बताओ, हमोरन की मूछें होत, तुमोरन की काय नहीं होत? नहीं, हम तो तुम्हारी कह रहे, और कोई भी नहीं कह रहे। हैं? और तो सबकी बड़ी है। नहीं, तुम्हें हमारी मूछें दिखा रही, तुम्हारी मूछें कहाँ गई? कुत्तिया चाट गई का? हमारी? हाँ। नहीं, हम लोग अब तुम चाहे तुम तुपवा लो, चाहे बनी रन दो। अच्छा। 20 रुपया दे के डोरा से तुपवा लो, चाहे सेफ्टी रेजर से बना लो। अच्छा, हम लोग अपनी मूछें पटवाओ, कबो नहीं। इते, इते, अब जाने किते, किते तो हमें जो बताओ का जो ऊपर की मूछें को आउती का? जब ऊपर की पट रही तो तरे की पट जात होंगी। अच्छा। का पता? हम लोग नहीं पटवाओ। लेकिन कि मुझसे बोलत नैया फ्री में, मुझसे बोलत नैया फ्री में, और घरे फिर दे देती राजश्री। बुरो मानो ना यार, बुरो मानो ना यार। बुरो मानो ना यार, बुरो मानो ना यार, बुरो मानो ना यार। जे है कि जे है ब्याव की गारी, बुरो मानो ना यार, जे है ब्याव की। लेकिन सुनो तो, ये भली हल्की सी गेंद, भली हल्की सी गेंद। एक के दो। एक ही गेंद तो तुम जाने का करे। काहे? भली हल्की सी गेंद, भली हल्की सी गेंद, भली हल्की सी गेंद। सो बल्ला में, ए बल्ला में, हाँ बल्ला में घले बल्ला टूट गे। भली हल्की सी गेंद, बल्ला में घले बल्ला टूट गे। के हमसे ना बित गयो इते बने ना काम। काहे से के देखो, अबे तुम और काऊ से बिदो जे रानी से पंगा नहीं लो। अगर जीजी ने रानी से पंगा लेवे, मर गए। रानी सीधो निपटा दे। मर गए। और का? और दो चार तो मिले हते नोटघाट पे डरे। मिले थे तुम्हें? हाँ, हाँ, और का? बस तो ऐसे ही तुम्हें अगर मिलने हो तो बताओ, काहे? के हमसे ना बित गयो इते बने ना काम। हमसे ना बित गयो इते बने ना काम। ओ जेल में से करके आ गओ आसाराम। जय जय सिया राम, जय हनुमान, जय जय सिया राम, जय हनुमान। लेकिन हमाओ कहबो का कहबो? कि गोरी चला रही तुम जा कैसी रीत। कैसी? कि गोरी चला रही तुम जा कैसी रीत। और हम बने हैं आसाराम, तुम बनियो हनीप्रीत, नैना बदला गे, ओ दैया रे नैना। नहीं अपनी खबर है ना। नहीं, नहीं, पहले हमारी बात सुनो। दिन देखती। ये कह रहे कि हनीप्रीत तुम बन जाजो। हनीप्रीत हमें नहीं बनाओ, अपनी बहन को बना लीजिए। काहे से कि आसाराम की और तुम्हारी बहन की जोड़ी बिल्कुल टनाटन है। इसे कह रहे कि भूलो कौन सोत में फिर रहो, करवा दे हैं।